अच्छा भैया आई एगो बहुत ही पुरान भजन रवा सबके हम सुनावत नहीं जौन हमने क्या बहुत पहले पुरानिया बेयाजुल के मुँह सुनले बानी। बात उस समय के बाद जौना घड़ी गरीबी से बेहाल सुदामा जी अपना मित्र भगवान श्री कृष्ण के यहाँ पहुँचल बानी। मित्र के दुर्दशा देख के भगवान श्री कृष्ण सुदामा जी से पूछत बानी तो ओइल काहे ना हो ए मीतऊ ओइल काहे ना हो अरे ओइल काहे ना तब बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना अइला काहे ना पहिले अइला काहे ना अइला काहे ना हो पहिले अइला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना। भगवान कहते नहीं पैर में खाना नहीं के सिर पर रखे के कोनो अंग वस्त्र नहीं के शरीर के दुर्दशा देख के प्रभु कहते नहीं कि सुनो देखला से लागता हमारा रहला बहुत सकेता हो रहला बहुत सकेता ओरहन हमके देता हो ओरहन हमके देता हमरा घरवा के हमारा घर के रहतिया पहिला धैला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहिले अइला काहे ना। नहीं बाबू बाबू
भगवान श्री कृष्ण कन्हई कहने की ए यार बताओ इतना दिन के बाद भेंट भइल बा का भाभी हमरा के कुछ नहीं दिले। अब सुदामा जी जे फाटल कपड़ा में थोड़ा सा चावल लुका के रखल रहने ओकरा कौरी लगनी लुकावे। तब भगवान कहत नहीं कि हम सब जानत नहीं कि तू छली हव आ फिर तू छल हमरा संग कर रहल बारो। कैसे भाभी हमके चावल दिहली रखल तू लुकवा के हो रखल तू लुकवा के। पढ़े के बेरिया खइला जैसे खइबा फेर चोरा के हो खइबा फेर चोरा के। भगवान कहते हैं कि सुनो जाने बने हमने के गुरुकुल में पढ़त रहनी जा आओ घड़ी तू चना चोरा के खइल रहलो लगत है कि तू एकरे के चोरा के खा जेबो। कैसे भाभी हमके चावल दिहली रखल तू लुकवा के हो रखल तू लुकवा के। पढ़े के बेरिया खइला जैसे खइबा फेर चोरा के हो खइबा फेर चोरा के। आदत चोरी चोरी आदत चोरी चोरी खाए के भुलैला काहे ना बतिया कही दहो संगतिया पहले अइला काहे ना। बतिया कही दहो संगतिया पहले अइला काहे ना। बना रही नीतू भाई बना रही चेला बारे बागी विकास तो बन रहा। जबरदस्ती भगवान वो चावल छीन के अलगनी प्रेम से खाए। कैसे दुई मुट्ठी चावल के दाना कान्हा मुंह में फकले हो कान्हा मुंह में फकले। उफा के ना सकले हो उफा के ना सकले। मुकेश मन में सोचले मन में सोचल तीना लोक पगैला काहे ना। मुकेश मन में सोचल तीना लोक पगैला काहे ना। तबतिया कही दहो संगतिया पहले अइला काहे ना।
ओइल काहे ना एमी तऊ ओइल काहे ना हो पहिले ओइल काहे ना तबतिया कही दहो संगतिया पहिले ओइल काहे ना बतिया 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 कही दहो संगतिया पहिले ओइल काहे ना।